देवानाम् अभिवन्दयेत्। हरि ओम यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्माणि कृतवाण्यासन् न सचन्ते त्रिपूर्वे साध्यासन्ति देवाः। ओम राजाधिराजाय प्रसीयसायिने नमो कुर्महे। ईशात् सार्वभौमः सार्वायुषान्तादः पराधात् पृथिव्ये समुद्रपर्यन्ताय एकराति आवीक्षतस्य कामप्रिये विश्वे देवा सवासदि। एकदन्ता विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। सच्चिदानन्दाय विद्महे सर्वभूताय धीमहि तन्नो सद्गुरुः प्रचोदयात्। गणपति बप्पा मोरया। मंगल मूर्ति मोरया।